अरे दादा एकदम घर के सफाई करत करत हार गइल बानी। हमरा मरद के तनको चाव चिंता नहीं है कि हमर मेहरारू घर के सफाई अकेले कैसे करत होई है। आवे तो उकरो यही झाड़ू से। अरे खैन तू कहवा से आइलू? उकर ऊपर नीचे से साफ सफाई कर देता नहीं। अरे बाप रे बाप, हमार मेहरारू तो एकदम गरम लागतिया। आज का भइल बा एकरा? एकदम प्यार से पूछे, मेहरारू, अरे मेहरारू, अरे का भइल बा? काहे इतना हल्ला करतारू? अरे आ कोई नहीं, ये बरले रोरा कहाँ रोनी हो? हैं? तुमको हमार चाव चिंता बाटे? हैं? अरे का भइल बा? एमे का चिंता करे के बा बताइबू? एक बिहाने से साफ सफाई करत करत हे बेरा हो गई। पता ना हम कब नहाई कब पूजा करे। अरे हमार धनिया, ई बात बा। अरे तो अभी तो 9 बजता, जाके सोर दे नहा के पूजा कर लो। वो तो ठीक बा, हम नहा धोए के पूजा कर ले, लेकिन भूखल बानी तो कुछ खाए पिए कि ना हम? अरे हमर धनी, बोला का खइबू? बोला जा तनी बाजार से ले आवे। चुपचाप जाई बाजारे, 2 दर्जन केला, 2 किलो सेब, 2 किलो अनार और ये अपना मन से कुछ ले आए। लेकिन हाँ सुन ले, तनी चीनियो बेदाम ले आए। अरे दादा इतना फल? अरे इतना फल का करबू? पूरा पट्टीदार के खियावे के बा का? रोरा चिंता काहे करतनी? काहे पट्टीदार खाई? हम तो केतना खाए। अच्छा मतलब भूखल बाड़ू तो भैंस गोरू खानी खइबू? अरे कहत आधा किलो फल ले आओ तनी, तार तो उतना में पेट भरिए जाई। देख ली, जितना कहले बनी ओकरा से कम आ गई तो हमरा से बुरा केहू ना होई। ठीक बा महारानी, जितना कलू हो जाता नहीं ओकरा से ज़्यादा ले आवे। एकदम भर पेट खा के आराम से सुत जइह। मेहरारू या कि भैंस रे? का कोनी हो? ना हम तो कुछ ना कनी है। अरे हम ये कहतनी कि एगो झोरा द, जातनी बाजार रे। अच्छा सब ठीक बा। फल सब किना गइला के बाद तनी हमरा के मेकअप के सामान और एगो साया साड़ी ले आए। का ई सब का होई? अरे भूखला में इहो सब लागेला? अरे ना जी, मेकअप के सामान खत्म हो गइल बा। तो रात में मेला घूमे चले के बा, तो बिना मेकअप लगइले हम के ना मेला चले? और शिकायत न होई। अरे एकदम ठीके कहता रे हमर प्यारी दुलारी रनिया। तू बिना मेकअप के एकदम खूबसूरत बंदरी जैसा लागेलू। ठीक बा, बहुत बहस कोई नहीं, जल्दी जाई। जन सामान कहले बन तन एकदम आ जाए के चाहे।